Bismillahirrahmanirrahim. Munga the class 9 chapter number first start करो ये की previous video तो बंदे munga लग गए physics basic introduction करा होता है शायद munga लग science पे जिम्मेदारी तो science कोई या science different branches से भी तो science की मुझे study को how तो munga discuss करूँ अभी हम लोग physics में how पर branch पर details से study करो मैंने munga राजू the physics का branches ला jadi misalnya soalnya kami celaka sains jamin sera yawan hawan relation ke dia three branches berarti physics chemistry and biology dapat shanti dia to physics की जान branches की chemistry जान branches की और biology जान branches सभी जमीन सर वो स्टडी सेवा की इल्म सेवा की रिसर्च की एक्सपेरिमेंट्स की मुख्तलिफ ऑब्जर्वेशंस की ताकि तो बेस वाली जमीन सरा इल्म सेवा की ब्रांचेस इन जमीन सरूरो सेवा की द फिजिक्स को दे शे ब्रांचेस दी वेरियस ब्रांचेस दी स्टाइल बुक की कवर करेगी नो फर्स्ट 5 बम लेवल की डिस्कस को बेच कम बाकी है और या नेक्स्ट वीडियो के अंदर स्टडी को रावे गुरु था द टूल में लावले कम ब्रांच जमीन सरा दी आगे तब हम कहीं वर्क करेंगे मैकेनिक्स उस मैकेनिक्स या साथी दादा फिजिक्स द टूल में लावले और ओल्ड ब्रांच से चिपदी के मुंगा द ऑब्जेक्ट्स द मोशन मुताबिक स्टडी को मतलब जमीन सरा ये ऑब्जेक्ट पे हर किस्म ऑब्जेक्ट पे दे संग मोशन पे आए दे स्ट्रेट रवान दे आए दे सर्कुलर मोशन कई दे पकड़ अंदाज के रवान दे रैंडम मोशन कई सेशो जमीन सर द टू मोशन सिकल उनके स्टडी को जमीन सरा मैकेनिक्स के रानी ये डेफिनेशन मुंगा दिसे को कि द ब्रांच ऑफ फिजिक्स इन व्हिच वी स्टडी मोशन ऑफ ऑब्जेक्ट्स द फिजिक्स हा ब्रांच पे कि पहाड़ की मुंगा स्टडी को मुतालिया को द ऑब्जेक्ट्स द मोशन पर की उसके तास उगोरे जमीन सरा हर ये ऑब्जेक्ट की मोशन पे बगी निशात बखा मखाई सो जमा दी हर वजिता मुंगा फिजिक्स को आई फोर्स मुंगा आई चिकन लगे मुंगा द ऑब्जेक्ट्स द मोशन मुताबिक स्टडी को खुदा ऑब्जेक्ट्स स्टडी की द फोर्स पे भी की इज दैट ऑफ द डे and how they are related to force the motion single the force related force भी जैसे कम किस्म force की लगी चिरा के in the body the motion पे जिधर तो हम डिस्कस तो का मैकेनिक्स की यदि उसके एग्जांपल दम सभी falling objects ताकि वो मार्कर वाले पिन वाले अक्सर वाले स्प्रे ने इसमें चाहिए संगीत दे बखकत हकत जिक्र दे दी चीज मतलब जैसे कोई एग्जांपल तरह का चीज में कभी फोर्स लगे आगे दे जिस तरह की तब हम से एग्जांपल छो फ्रिक्शन तस को करे लास वगैरह और जमीन से राल लास वो गर्मी नहीं होता तस करे लास से कोई मोशन पे डाउन फ्रिक्शन ने देव में स्टडी को पर्टिकुलर तरह ऑफ मैकेनिक्स की लास्ट स्पिनिंग ऑब्जेक्ट्स चिकले ऑब्जेक्ट जमीन से रा स्पिनिंग कई चप्पल एक से निकल जाते हैं पूरी निदान पर मोशन भी दैट विल चेंज द डिस्कस तो अब तक रही मैकेनिक्स की रही दाशा ने भी अलावा भी न्यू एग्जांपल दी और ब्रिज कम दे तस दे लेवल बालिसरी इनफ हाँ सेकंड चिकन ब्रांच जमीन से राजी आगे लोगों को वर्कआउट हीट एंड थर्मोडायनामिक्स हीट चिकन दे आपको जमीन से द एनर्जी ऑफ फॉर्म द सिंपलेस्ट फॉर्म या साथ द एनर्जी द टू इन सिंपलेस्ट फॉर्म द टू इन आसान फॉर्म हाँ तो हीट चिकन एनर्जी इस्तेमाली अमूल दावे से आउटपुट न राजी इतना एनर्जी जो बंदे वैसे तो चेंज की हीट को चेंज की ये आपके साथ है हीट हम सबसे ज्यादा एनर्जी ऑफ किस्म थर्मोडायनामिक्स तो ये आपके साथ है द थर्मल चिकन दे थर्म तब पकड़ लगी हीट पे लगी और डायनामिक्स तो इमोशन का मिडिल की वो जमीन से रात पर हीट एंड थर्मोडायनामिक्स को स्टडी को ये आपके साथ है तभी के मुझे स्टडी को टेंपरेचर मेन मुझे पति के बस का स्टडी को ये हीट और ये टेंपरेचर पर ये मुझे गुरु जो टेंपरेचर से शुरू टेंपरेचर कार से टेंपरेचर ऐसे भी जिन पाई जाती है पर टेंपरेचर की चेंज संगर है जिससे भी जिन रही हाँ तो पहली थर्मोडायनामिक्स की स्टडी की सेकंड इन स्टडी का पति है कि हीट एनर्जी से द हीट एनर्जी मुझे सरा कैपेसिटी इस्तेमाल देखी मुझे संग पक्कल कार करा स्टेशन और संग द हीट एनर्जी जरा स्टेशन और जब पर मदद सरा द मोर चिकन फॉर्म्स ऑफ एनर्जी like a बिजली electrical energy, like गाड़ी चिकन मोशन की मैकेनिकल एनर्जी, केमिकल एनर्जी
مختلف forms of energy دي څنګه موږ د هیټ انرژي راغستې شو او نور forms of energy ته کنورټ کولای شو دا ټول چې موږ ډسکشن کوو خو په ډیټیل سره ډسکشن کوو نو هغه برانچ چې څه کوي هیټ اینڈ thermodynamics definition is this چې the branch of physics in which we study about temperature heat energy and transformation means तब्दीलीता change केदलिता convert केदलिता and transformation of heat energy into other forms of energy जिससे बनता है heat energy more forms of energy का convert की लेकिन मैं एक एग्जांपल स्टार्ट करके ही लॉन्ग एग्जांपल में melting and freezing process what the melting and freezing process के जमीन से रात तक की heat energy convert की फ्रीजिंग प्रोसेस के तासु करे जितना मुझे हॉट ऑब्जेक्ट पर फ्रीजर की कीड़ी पर फ्रिज की कीड़ी दे रहा हूँ या खिदल शुरू की तेरे हीट एनर्जी दे रहा हूँ जी दे टेम्परेचर करनी है और जब का वाव रहा वाले तासु गर्मों तक की जो दे बरो मतलब दे रहे एनवायरनमेंट में जब चाहते हैं कि कम जरूर तरह एनवायरनमेंट के जाकर हीट एब्जॉर्ब कर जो टेम्परेचर बेसी वाकी with that computer study the melting and freezing process that heat and thermodynamics कराई देखो सर ये एग्जांपल में आकर इंजन्स कथा सुगरी मिल से बात जमीन सरा कम हुई व्हीकल की गाड़ी की हागा टोल पर बात चलेगी हागा जमीन सरा का इंजन पर मदद से चलेगी इंजन ने सब बहुत मिलता है पेट्रोल आ जाती है द पेट्रोल की द केमिकल एनर्जी का द केमिकल एनर्जी इंजन के जी अलग की दे कंबस्ट मतलब वो रखली और हागा वो की कम दे से तक की हीट एनर्जी तक की द हीट एनर्जी द इंजन पे मिलाएगी इंजन वाले को मदद से वर्क कई और गाड़ी से की चलेगी मैकेनिकल एनर्जी का कन्वर्ट हो दोनों मख्ती जमीन सर बा बल्कि किस्म इंजन इस्तेमाल दो स्टीम इंजन दे होते पाई के बा जमीन से द पेट्रोल पर जो है वो तो कोयला विश्ता हाँ कोयला का बस बनने को मोर लगे था कोयला को विश्ता कोयला की हीट जनरेट करो हाँ को हीट चिकन इंजन तक मिलाई दो इंजन चिकन चली दो निपागे दाम बनूंगा रेलगाड़ी चिकन दे हाँ बा मूंगा सब पावरफुल अगला बनूंगा वर्कर को मैकेनिकल एनर्जी बतूंगा आस्था सही हाँ वो जमीन तरह कल चिकन ब्रांच से हावी तम गवाल ऑसिलेशन एंड वेव्स what the oscillation and waves suffer let's say chicken your body left to right up and down या back and forth बरे फिकर तक दस्तर बरख कता इस लगातार है बरख कता या लेफ्ट टू राइट या फ्रंट और बैक दिस मोशन पे दिस किस्म मोशन पे लेकिन ऑसिलेशन तो तेरे की ऑसिलेशन या ऑसिलेटरी मोशन सही ना तो शॉर्ट फॉर्म की चिकन जमीन से बॉडी लेफ्ट टू राइट मोशन के या अप एंड डाउन मोशन के या बैक एंड फोर्थ मोशन के यदि पर शॉर्ट फॉर्म की मुंगो टू एंड फ्रो मोशन था टू एंड फ्रो मोशन वो देखिए मिसाल ले लो तुम रसीदा ये तरफ ये स्टूडेंट की वाला बल तरफ बल स्टूडेंट की वाला ये स्टूडेंट की भी रसीदा वाला है उसके बाद जो तक रसीद की लहरी में शामिल होगी दीदी बात को खुद से नहीं जानती बात कम स्टूडेंट की दारसी वाला कोला जो बेला नजारा से लाड़ के बल वर्ग की लाड़ ये जो नहीं चीज जाना दारसी द बी स्टूडेंट प्लस की बी हो इफेक्ट चिकन दे बल स्टूडेंट की निंदा तभी देखी दारसी का कंपेयर कर चिकन दे अप एंड डाउन मोशन के वन टू एंड फ्रो मोशन के ये जमीन से द टू इंफॉर्मेशन जिनको स्टडी को ना होता है ऑसिलेशन always the be oscillation dojina chicken energy the be student class nalana have student ka the energy sing ke rishwa pakam andas ke rishwa sang lada detail waves so the waves we have two information in the study ko so two information dojina chicken energy ये energy dojina balje to ki rishi नागे तो waves मुझे कम करी थी combined study और with two information जो हम high wave generate की capacity energy dojina बल देते गए थे तो simple आसान definition में सवाल to the branch of physics where physics है branch है in which we study to the kind of में study तो मुतालिया तो the to and from motion of an object simple the object the to and from motion बारे की मुझे study तो the to information period अनुसार the waves हमरा लंगा image समय करके पकमंडास करके जाकर पदी की जम सररा वो जब एग्जांपल से पेंडुलम तब वक्त ख्याल करें जमीन सरा तो कुरुन की एक भी सकता टेम्पीसी से लगी दले इलाज में सर तार गण के अभी तरह यो ऑब्जेक्ट्स लगी है अगर इस टू इंफॉर्मेशन के नागे तो लेकिन ये पेंडुलम सिंपल का सी और से वाले यो ऑब्जेक्ट का अटैच कई हागर से ऑसिलेशन में तेजी से पेंडुलम सो तो
pendulum. د دې چې کوم ټو انفارمیشن کوي نو هغه زموږ سره موږ بیا څه سټډي کوو د دې ډېر زیات امپورټنس دی. springs یو spring تاسو غواړئ یو څه دیون چې بل ته چې کله تاسو راکوي نو د ټو انفارمیشن کوي د دې چې کله موږ سټډي کوو دا شان واټر ویوز دی یا اوبو ته کله ګټه ورکړي کنه په دې کې هغه جوړونه پیدا کیږي. نو دا زموږ سره چې کوم دی سره د ایگزامپل دی د ټو انفارمیشن نو دا ټول چې موږ سټډي کوو نو هغه برانچ اف فزکس څه دی چې oscillation and waves. ها دا موږ سره راځي فورث چې کوم برانچ دی هغه ته وایي چې optics. یاد وساتئ په optics کې موږ د object په optics کې موږ د light مطابق سټډي کوو. what is light څه شي دی د light properties سټډي کوو. تاسو ګورئ موږ اکثر یو میرر راوړو شیشه هغه موږ راوړو غرمو ته نیسو او سوري طرف ته ځو کوو هغه لایټ چې کوم دی سوري سایډ ته ځي کنه د دې ریفلیکشن دا پراپرټي ده د لایټ دغه شانتي کله زه خپل اکثر خیال کوي پریزم چې موږ راوړو پریزم هغه ټرایانګولر شیپ دی شیشه په شان دی شیشه نه دی چې کله موږ ورته ونیسو نو نور دا لایټ چې کوم دی سیون کلر څخه تقسیم کیږي دا وایي ډیسپرژن دا لایټ بل پراپرټي ده. این علاوه د لایټ نور هم پراپرټیز دي چې موږ پکې ریفریکشن پکې دی ډایفریکشن پکې دی پولرایزیشن پکې دی دا ټول پراپرټیز چې موږ سټډي کوو او د لایټ او د پراپرټیز د سټډي کولو لپاره چې کوم انسټرومنټ استعمال کوو اوس ما تاسو مثال درکو د میرر آین د پریزم دا څه انسټرومنټس دي کنه نو دا کوم انسټرومنټ چې استعمال شو د دې انسټرومنټ مطابق سټډي او د دې لایټ مطابق سټډي چې دا لایټ څه شي دی دا ټول چې موږ ډیسکس کوو دا ټول چې موږ سټډي کوو د دې ټول مطابق موږ مطالعه کوو نو هغه ته موږ څه وایو optics وایو. simple definition is the branch of physics in which we study about light, its properties and the instrument used to detect it. We can study the light properties, however instrument چې کوم د لایټ د ډیټیکشن لپاره د لایټ د سټډي کولو لپاره استعمالېږي هغه موږ په دې optics کې سټډي کوو. د دې ایگزامپل څه دي نو موږ سره راځي میررز مال تاسو لینزز که تاسو ګورئ زموږ ته اکثر نظر چې خراب شي نو موږ په چشمو کې لګاو کنه کیمرو کې چې کوم دی زموږ سره هم دا لینزز لګېدلي. ټیلیسکوپ چې کوم دی په مدد سره که تاسو ګورئ موږ فار اوے آبجیکټس لیدلی شو لکه جوپیټر سیټرن نیپچون او ډیسټنس سټارز چې کوم زموږ سره مختلف لري کوم ستوري زموږ سره هغه موږ د دې ټیلیسکوپ په مدد سره وینو او دا ټول آبجیکټس که تاسو ګورئ هر آبجیکټ موږ وینو نو دې موږ دې لیدلی شي چې کله د سره لایټ ولګي او لایټ دا غن ریفلیکټ شي موږ راوړل شي موږ د آبجیکټ لیدلی شو نو زموږ سره په دې کې د لایټ ډېر غټ دخل دی. سیکنډ موږ اخر زموږ سره مایکروسکوپ. what is مایکروسکوپ تاسو زمون خو پیژنئ چې زموږ سره کوم سمال پارټیکلز دي هغه موږ لیدل غواړو غټول غواړو انلارج کول غواړو هغه په کوم ډیوایس استعمالېږي هغه دی مایکروسکوپ او مایکروسکوپ چې کوم دی هم زموږ سره د لایټ چې کوم دی ضرورت دی د آبجیکټ د کتلو لپاره. ها بل برانچ زموږ سره د الکتریسيټي اینڈ میګنیټیزم. یاد ساتئ په الکتریسيټي اینڈ میګنیټیزم کې موږ مطالعه کوو موږ سټډي کوو د چارجز مطابق. اوس چارج څه شی دی نو زموږ سره یاد ساتئ دا چارج چې کوم دی دا زموږ سره په الکترون باندې موجود دي او دا چارج زموږ سره په پروټون باندې موجود دي. اوس الکترون او پروټون باندې د خاص قسم پراپرټي ده. څه پراپرټي سمپل یاد ساتئ څه کوي لکه انسان دی چې کله پیدا شي دی جاړي کنه ماشوم چې کله پیدا شي نو یې څه کوي جاړي ولې جاړي موږ ته ریزن پاتې شي موږ دا خاصیت ته پراپرټي څنګه دغه شان په الکترون باندې او په پروټون باندې الله پاک یو خاصیت خوده دی یو خوبي پکې خوده ده چې هغه ته موږ وایي چارج. اوس د دې چارج مطابق چې کوم موږ سټډي کوو چې دا چارج څه شي دی او د دې چارج موږ پراپرټي سټډي کوو په ولاړ حالت کې چې کله چارج ولاړي الکترون یا پروټون په ریسټ فارم کې په ځای ولاړي او چې په دې ولاړي نو دې سره زموږ سره خاصیت څه دی پراپرټي څه خوبیان څه دا سټډي کوو او چې کله دا چارج روان نو په دې ټایم کې د څه خوبیان دي څه خاصیت دي موږ څه فائدہ غوښتل شو کوم چې موږ سټډي کوو نو هغه electricity and magnetism. Definition is the branch of physics that is هغه branch in which we study about charges. موږ د چارج مطابق سټډي کوو in rest form مطلب پر rest حالات کې په ولا حالت کې چې کله دې پځه ولاړي as well as in motion او چې کله دې motion کې په دغه ټایم کې موږ سټډي کوو and their associated properties
एसोसिएटेड प्रॉपर्टीज मतलब دا दे چې کله چارج کورسپونډ کی نو موږ سټډي کوو د سره کوم خوبیانی او چې کله چارج روان نو په دغه ټایم کې سره کوم خوبیانی هغه ټول موږ ډیسکس کوو هغه څه الکتریسيټي اینڈ میګنیټیزم एग्जांपल زموږ سره راځي الکترومګنیټس دا زموږ سره دغه ډیوایس دی چې کله دا موږ بجلی پرووایډ کوو نو دې ته د میګنیټ په شان بیهیویر شو کوي مطلب هر یو میټل ځان څخه کې راکاږي لکه آیرن شو دې ځان ته راکاږي او چې کله موږ بجلی لري کړه نو دغه میګنیټک پراپرټي ختم شي مطلب دې ځان ته اوس کنه نه راکاږي آیرن ځان ته نه راکاږي دا شان د الکتریکل چارجز چې کوم الریډي موږ به ډیسکس کړل دا ټول چې کوم دې زموږ سره الکتریسيټي اینڈ میګنیټیزم کې راځي ها امید لرم چې تاسو په دې باندې ښه پوه شئ دا برانچز موږ خپل 5 برانچز ان شاء الله په نیکسټ ویډیو کې به موږ دا نور چې کوم باقي برانچز دي هغه به موږ ډیسکس کوو نو تاسو ما سره اوسئ جزاک الله السلام علیکم